कुत्ते इंसान बैठे हे। यही ले तो अपन मोटापा के सूजी देवाय जात हूँ। बीपी बहुत कम हे संगवारी हो, 65% कम हे। स्टार्ट हो गे बरसात संगवारी बहुत ज्यादा, लेकिन आज ना चिकन बने हे, चिकन। हाँ। वैसे भी मोला डॉक्टर बोले हे कि उबलाए अंडा खाना है और मछली खाना है और दाल रहे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करता हूँ मैं। तो अभी सुबह के अराउंड 8 बज चुके हैं और मैं खाना पीना खा डारे हूँ और रोशनी भी खा डारे हे और रोशनी ले मैं सुई लगाए जात हूँ। काबर रोशनी एकदम दुबली पतली हो गई है, शरीर में ताकत नहीं है, भूसा भरे है। अब का सांप सूंघ गे कस लागत है। तो ओला बड़े बड़े सूजी देवाहाँ, अड़का अड़का भैंसा सूजी फुटवाहाँ, तहन बने लागे। त संगवारी हो, ये दुबली पतली इंसान बैठे हे, यही ले तो अपन मोटापा के सूजी देवाय जात हूँ। तो जल्दी मोटाबे ना रे, हैं? डॉक्टर देना, एक ठा सूजी पड़ही ना, हाँ, मोटा जाही बस। अब पानी गिरा संगवारी हो, टिके टिके, बस। संगवारी हो, फाइनली हम पहुंच चुके हैं डॉक्टर घर। तो रोशनी ले चेकअप करवाए हैं, तो दादा बीपी बहुत कम है संगवारी हो, 65% कम है। ओकर बाद हाथ गोड़ एकदम पिरात हे, कमजोरी लागत हे कहत हे। तो अब देखथन का का गोली माटी दी, सिरप फिरप दी। संगवारी हो, जैसे डॉक्टर घर निकले तन बारिश स्टार्ट हो गई और फिंजत फिंजत आए हूँ, अभी शर्ट निकाल दे हूँ, फिंज गे हूँ मैं। और देख सकत है बारिश स्टार्ट हो गई, बरसात संगवारी बहुत ज़्यादा। अभी के अराउंड संगवारी हो 1 बजने वाला है और मैं नहा धो के रेडी, अब खाना खाना है। लेकिन आज ना चिकन बने है, चिकन, हाँ चिकन खाबो आज। तो संगवारी हो अभी खाए भिड़ गेंव मैं, ये अड़का अड़का चिकन खात हूँ। हाँ, वो तिल झिन देखा, तू खावा। खा डारे चिकन, हमर मौसी भी खा डारिस और मैं भी खा डारे और हमर टकला भी खाइस आज चिकन ला खात ना रे। हाँ, और वो रोशनी आज ना सादा सादा खात है, सूखा सूखा खात है। अरे। वैसे भी मोला डॉक्टर बोले है कि उबलाए अंडा खाना है और मछली खाना है और दाल, रहेड़ दाल, तीन चीज ना रोज खाना है डेली, लेकिन मैं नहीं खाता। ये नाइंसाफी संगवारी हो, नहीं खाओ कहत है। संगवारी हो, फाइनली मैं खाना पीना मेर हो गए शाम के। और आज ज़्यादा कुछ मैं भी बताया, थोड़े थोड़े करके बताया संगवारी, का बताऊँ, आज कुछ हालत ठीक नहीं है, आज तबीयत मोर ठीक नहीं है, ओकर वजह से ज़्यादा कुछ दिखाए नहीं हो। तो ठीक है, आज के ब्लॉग ला मैं एंड कर लेता हूँ। अब वीडियो एडिटिंग करूँ जहाँ तक बन पड़े, या तो सो जाता हूँ मैं आज, थोड़ा कर लेता हूँ आज। तो बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जाओ मोर इंस्टाग्राम में फॉलो कर लो संगवारी हो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।